जय धर्मे। जय धर्मे। एन नलख नना तो एन तेंगा बेद्दन कि सचमुच इन्ना धर्मेस और चाला आयो एकासे धर्म नलख ननू आलर गही जिया काया नू सम्मरी और आलर गही एड़पा नू भी झंडा के रूप नू, मन्ने के रूप नू, झखरा कुम्बा के रूप नू और बहुत खुद गही परछाई या छाया के रूप नू हूँ। तो ई मइया तेंगो कि मइया निंग्है एन्देर नामे हिके और एकासे एंग्है नामे हिके सुमरी उराँव। तो सचमुच नू बाबा तो होरमम एम ईरकम बढ़िया से तन तहा तहा के तिंदरा लियो अक्कु, मगर धीरे धीरे तन परछाया गही हनी मन्ने के रूप में इतरा लगे। तो ई परछाया गही साथ साथ नू कुछ उल्ला मंजा तो आद अक्कु मन्ने के रूप नू एथरा। तो ई धर्म आयो गही एड़पा दिम कोनी है। सचमुच नू एंग्है नामे हिके, पद्दा गही नामे कुरकुरा और एंग्है नामे हिके बुधनी उराँव और एन हूँ धर्मेस गही सरना एड़पा ती धर्म आयो और एंग्है एड़पा दिम हिके परछाई के रूप नू बहुत सुंदर चाला आयो धर्मेस गही इन्ना झंडा गही रूप नू इथरी अन्ने बबस गही रूप नू इथरा लगिया। और एमा गे हूँ सवाल जवाब ख़क्खरा हेलरा कि इसिना धर्म गुरु चितरंजन बाबा गही परछाई इन्ना मुन्मा धरती ती बचकी रई। बअर की एन्ने लेखा आवाज चिच्चा, चाल चिच्चा। और इन्ना दव ले से नाम बाबासिन इन्ना नाम हूँ तिंगकत कि हे बाबा सचमुच नू निंग्है परछाई गही रूप नू बचकी रई एम्है एड़पा नू। बाबस हूँ आलर गही दिम रूप हिकौ और इन्ना मन्ने गही रूप नू, इन्ना करम मन्ने गही रूप नू। माध्यम कमी आरिन चुनी और आर के माध्यम से उर्मी काम